Solution हो जाता यार देवरू जल्दी से नहाई के। हो जाता यार देवरू जल्दी से नहाई के। आ चलो न छठ घाट दौरा उठाई के। चलो न छठ घाट दौरा उठाई के। हो जाता यार देवरू जल्दी से नहाई के। आ चलो न छठ घाट दौरा उठाई के। चलो न छठ घाट दौरा उठाई के। भैया तोहर नाई खान गइलन बजरिया। ना जाने चल गइले दूसरा शहरिया। हाँ हाँ भैया तोहर नाई खान गइलन बजरिया। ना जाने चल गइले दूसरा शहरिया। कहाँ गर्भवती बरुए गइले ना बताई के। कहाँ गर्भवती बरुए गइले ना बताई के। आ चलो न छठ घाट दौरा उठाई के। चलो न छठ घाट दौरा उठाई के। माई औरी बाबूज गइले खेतवा के ओरी। घरवा के काम कुली गइले ह छोरी। हाँ हाँ माई औरी बाबूज गइले खेतवा के ओरी। घरवा के काम कुली गइले ह छोरी। सारा टेंशन धइले हमारा माथावा चढ़ाई के। सारा टेंशन धइले हमारा माथावा चढ़ाई के। आ चलो न छठ घाट दौरा उठाई के। चलो न छठ घाट दौरा उठाई के। राइटर गुलाब चले गइले अगारी। आशिक अजीत सब दिन रहले पिछाड़ी। हाँ राज कमल जी चले गइले अगारी। आशिक अजीत सब दिन रहले पिछाड़ी। मंजित जिला दी छोटी ननदी के बोलाई के। मंजित जिला दी छोटी ननदी के बोलाई के। आ चलो न छठ घाट दौरा उठाई के। चलो न छठ घाट दौरा उठाई के। Music and Dolby Digital 5.1 recording